जय जोहार, जय छत्तीसगढ़, लुबी सीजी व्लॉग में स्वागत हे संगवारी हो। त मैं लाए हंव एक ठन फिर से नवा वीडियो। अउ ये देखो हमर लुभिया काय करत हे, अउ नवा वीडियो में आज का होवत हे तेला दिखाहूँ संगवारी हो, बने रहो व्लॉग वीडियो में। अउ एदे हमर ममा दाई, मामी अउ बड़े दाई काय बुता करत हे तेला देखो संगवारी हो। एती एक झन बड़े दाई ह बनात हे सब्जी। आज हमर घर का होवत हे, कोन आने वाला हे, तेला देखो संगवारी हो, अउ बने रहो मोर व्लॉग वीडियो में। अउ एदे हमर लुबी ह चना हेरत हे चुपचाप। अउ एदे हमर बड़े दाई काय काय गोठियात हे तेला सुनो। अच्छा, बोल ना। आज का साग रांधत हस? आज का साग रांधत हन? किचन, आलू। अउ काय? नहीं दाई, आलू चना, किचन। हाँ। हो के नहीं? का खात हे बता? बता दे। अब ओकर बाद हमर घर सगा मन आवत हे, तेला एदे मैं चाय वो देवत रहे हंव संगवारी हो। एदे लुबी अउ जानवी काय काय करत हे, अउ एदे हम तैयारी करे हन ते सामान, टमाटर, अदरक वदरक जो भी हे तेहा ऐसी क्लिप में डाल दे हंव संगवारी हो। अउ एती एदे सौंफ अउ काय काय हे संगवारी हो, तेला पानदान में करत हे लुबी के पापा ह। अउ का होवत हे संगवारी हो, तेला लास्ट तक देखू, बने रहो मोर व्लॉग वीडियो में। अउ लुबी काय काय कहत हे, अउ एती हमन बड़े दाई अउ ममा दाई, एमन काय काय गोठियावत हे संगवारी हो। त एकरो मन के आवाज ल सुनहू का? त सुनो, एदे हमर बड़े दाई ह काय गोठियात हे ते। ले बोल। रांधत हन, फेर अभी जोंगही बूती यहाँ पर, थोकन समधी सजन आही त थोकन चुप चुप। गोठिया ना बोल। से भूंजत रही हूँ, आके लहसुन ल निछत बर रही हूँ। त कहाँ रहिथस वो? यूट्यूब में होता है। ये तो था। एती संगवारी हो, एदे मैं टमाटर ल धोवत हंव, एदे हमर मामी ह लजावत हे, वीडियो बनात हे कहिके, अउ एदे हमर ममा दाई ह गोड़ हाथ लमा के सुंदर अकन लहसुन ल निछत हे संगवारी हो। अउ एती मैं धोवत हंव टमाटर, अउ ये करा बड़े दाई ह एदे आलू ल भूंजत हे। अउ काय काय गोठियात हे संगवारी हो, अभी बनाही आलू चना, अउ बनाही काय सब्जी संगवारी हो, तेला नइ जानव। अउ एती हमर माँ ह पीसत हे मसाला, जेमा हमर लुबी ह काय काय गोठियात हे। अउ छोटे छोटे फोटो डाल दे हंव संगवारी हो, जेमा हमर लुबी, सानिया, अउ भूरी ये मन हे। अउ एदे नानू आइस हे, ओकर बाद एकर संग खेलत रहिस संगवारी हो लुबी ह। अउ एदे बड़े दाई ह काला करुवत हे, टमाटर ला करुवत हे। अउ एदे हमर एक झन अउ बड़े दाई अभी कुन आइस हे, अउ ये ह लजावत हे। अउ ओकर बाद हमर बड़े दाई भिड़ गे आलू काटे में। अउ एती एक झन बड़े दाई ह भूंजत हे सब्जी ला। ओकर बाद संगवारी हो, एकेच कन होइस हे संगवारी हो, ओकर बाद आइस हे मोर ममा। ए हरे मोर ममा, अउ ओदे हरे मोर मौसी के बेटा। ए हरे मोर छोटे ममा संगवारी हो। एको घाव वीडियो में नइ आए रहिस हे, एदे पहली बार आए संगवारी हो। ओकर बाद एदे सबो झन बड़ी माँ, काकी वाकी सबो झन एदे भाभी वाभी मन ह आए हे, अपन अपन काम बुता में लगे हे। एकर बाद संगवारी हो, एकेच कन होइस हे, तहन फेर आगे सगा मन ह संगवारी। अउ आप मन तो वीडियो देख के समझ जाहू कि का होवत हे तेला। अउ बने रहो मोर व्लॉग वीडियो में। अउ एती एदे हमर फूफू मन ह सब झन सगा वगा मन आहे, ते मन ला चाय नाश्ता अउ करात हे। ओकर बाद थोकन होइस हे फेर हा रामचंद्र चकोरी सिया, जमाई राजा राम मिला। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम। संगवारी हो, तो मोर नवा व्लॉग वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर चैनल में नवा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। मिलहूँ एक ठन नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।